आई महाराज अरोरा सबके बीच में ये फागुन के महीना में फागुन के महीना बड़ी रसदार महीना हो कहल जाला के मैं पुरानियों काका लोग के लय जाग जाला वो लो लयदार हो जाला लो आई सारा कलाकार लो उपस्थित बा हमरा धर्मेंद्र भैया शंभू भैया जितेंद्र भाई कृष्णा भैया हमरा मनबोध भाई ऐसा कलाकार लोग के साथ में हमरा बबन भाई आए दू जनी परी लो भयंकर परी रानी परी राजा भाई हाँ रानी परी भयंकर परी कैसे कहे के बा कैसे कि मोरा पिछुआरिया अरे नेमुआवा के गछिया हाय रे नेमुआला कि मोरा पिछुआरिया अरे नेमुआवा के गछिया हाय रे नेमुआला कि नेमुआ हो फरेला गोले गोल हाय रे नेमुआला अरे नेमुआ हो फरेला गोले गोल हाय रे नेमुआ हो फरेला गोले गोल हाय रे नेमुआला ओही रे नेमुआवा के चार गो का तरवाया हो चार गो का तरवा हाय रे नेमुआला अरे भरल हो गोगरिया रसवा हो हाय रे नेमुआला भरल हो गोगरिया रसवा हो हाय रे नेमुआला ओ हीरे रासवा में चुनरी रंगवला यारे चुनरी रंगवला हाय रे नेमुआला अरे चुनरी हो भइल बाला राधा हाय रे नेमुआला अरे चुनरी हो भइल बाला राधा हाय रे नेमुआला चुनरी पहिरी हम चलनी बजरिया हो चलनी बजरिया हाय रे नेमुआला अरे राजा हो गिरेला मुरुछा हाय रे नेमुआला अरे राजा हो गिरेला मुरुछा हाय रे नेमुआला इतना बात जब देखली है तो पूछो तरीका किया तोरे राजा वारे ओइली जारा जुरिया हो ओइली जारा जुरिया हाय रे नेमुआला अरे तोहरो हो बलमुआ कैसन बा हाय रे नेमुआला अरे जिया तोरे राजा बाबू खान हाय रे नेमुआला पहले की सुना ना हमार तबीयत खराब बा ना हमके बुखार लागल बा तोहरो सूरतिया देखी हम मुरुझैनिया हो हम मुरुझैनी हाय रे नेमुआला अरे तोहरो हो बलमुआ कैसन बा हाय रे नेमुआला अरे तोहरो हो सजनवा कैसन बा हाय रे नेमुआला
सुनली तो कहली कि सुना कहली हमरो बलमुआ के घुटी भर धोतिया आहो घुटी भर धोतिया है रे मुआला अरे साझे आवेले भोरे जात मेरे मुआला भोरे जात अरे नमुआला अरे नेमुआ हो फरेला गोले गोल अरे नमुआला अरे फरल हो कमरिया रसवा हो अरे नमुआला अरे कहर हो बलमुआ कैसन बा अरे नमुआला